प्रणाम भैया, का हाल चाल बा? वो सबके कमेंट में जरूर बताई। तो भोजपुरी टीम चैनल में वो सबके स्वागत बा। तो देखी कल लखनऊ के मैच रहे, लखनऊ स्टेडियम में ही। तो वजह अपन नीलकमल भैया के जलवा देखे के मिलल। वजह नीलकमल सिंह के फोटो जूम जूम करके गाना बाजल। आई जानकारी नीलकमल सिंह अपन इंस्टाग्राम के ऑफिशियल चैनल पर शेयर करते हुए लिखले हैं। कुछ वीडियो शेयर कैले बारे, तो हमारे वो सबके दिखावत तनी। भोजपुरी बज रहा है मेरे भाई नीलकमल सिंह का गाना, एकदम पूरा देखिए लागर ऑर्केस्ट्रा हो रहा है। ये तो वही नहीं ऑर्केस्ट्रा चल रहा है। पैसा लगा के हम लोग महंगा का ऑर्केस्ट्रा देखेंगे, आप एकदम अपने अधीन होगा। देखी रे बस भाई नीलकमल भैया के कह के फोटो झूम झूम गाना बाजता। आई दर्शक एकदम खूब झूम झूम के मस्ती में नाचत बाड़े लोग। लखनऊ सुपर जिंट IPL के एगो टीम बटे, ओकरे मैच रहे लखनऊ स्टेडियम में कल। तो वही में ई गाना बाजत नजर आइला। तो भोजपुरी के जलवा भैया हर जगह चलेला, खाली बिहारे में ना। अगर नीलकमल भैया के गाना के बात कर ट्रेंडिंग में, तो देखिए यूट्यूब पर नंबर 1 नंबर 2 ट्रेंडिंग पर चला तो लड़की दीवानी गाना, जो नीलकमल सनी लियोन जोड़ाई रहे। एगो और इनकर गाना भी रिलीज भइला कुछ दिन पहले। देखिए है डांसर पिया सृष्टि, उत्तराखंडी सृष्टि जोड़े टी सीरीज हमारे भोजपुरी चैनल पर 2 दिन पहले। तो 6 मिलियन व्यूज एहू आ चुकल बा। तनी झलक हम देखावत तनी। गाना बड़ी ज़बरदस्त बाटे, 8 नंबर ट्रेंडिंग पर देखी रहे सब चलत बाटे म्यूजिक सेक्शन में यूट्यूब पर। तो इहे जलवा बा नीलकमल सिंह के कि IPL में इनकर गाना बाजत बाटे आ यूट्यूबो पर कमाल कइले बाड़े। तो आजकल के समझी कि भोजपुरी के स्टार, उभरता स्टार नीलकमल सिंह बाड़े। अरे वो सबके का विचार बा कमेंट में ज़रूर बताई। तो हम मिलम रहो सबसे फिर कोनो नया वीडियो में, तब तक खातिर बाय बाय।